जय जोहार, जय छत्तीसगढ़। सर, आपके फिल्म आज आई है दुल्हन यादव। जी। पोस्टर विमोचन, पोस्टर विमोचन, का कहना सर, दर्शक मन से का कुछ अपील करना चाहते हैं ये फिल्म में? दर्शक बर का का है? भाई, दर्शक मन बर एक मोर संदेश है कि पिक्चर साफ सुथरा पारिवारिक पिक्चर है। एमा पारिवारिक प्रेम और संस्कार के संरचना बहुत अच्छा ढंग से हमर निर्देशक धर्मेंद्र चौबे ह दिखाए। तो ये पिक्चर ला तो हमर सबो नोनी, दाई, ददा, भाई, बहिनी सबो ल देखना चाहिए। ये फिल्म में आप मन के का कुछ किरदार है? ये पिक्चर में मैं हीरोइन के ददा के कैरेक्टर करे हूँ, जेमा बेटी के ब्याह ला लेके लगे रहथन, त बेटी के शादी हो जाथे, ओकर बाद बेटी अपन ससुराल ला छोड़ के वापस आ जाथे। तो मोर एक संवाद है कि बेटी, बिहाव के बाद बेटी के घर ही ओकर घर होथे, ओकर ससुराल ही ओकर घर होथे, और ददा के घर पराया घर, तो ते वापस लौट जा। भाई, अब पिक्चर तो हमार तरफ से जेन हम काम करे हन, शुद्ध पारिवारिक पिक्चर है। एमा कॉमेडी भी है, एक्शन भी है, और सबले बड़े एमा संस्कार काय होथे पारिवारिक बीच में, हाँ, और सामाजिक संदेश, पारिवारिक मया दुलार के एक संरचना बहुत बढ़िया बने है पिक्चर है। गीत संगीत तो बहुत बढ़िया बने हैं भाई, बाकी आप दर्शक मन ऊपर है। कोनो बीज तुरते निकल के पेड़ नहीं बने, पौधा होथे, फिर धीरे धीरे बाढ़त बाढ़त। तो अंशु के शुरुआत है और शुरुआत में अंशु अच्छा काम करे है और आगे ओकर से तो हमन ला बहुत उम्मीद है। डायरेक्टर साहब के, हमारे धर्मेंद्र चौबे जी के बारे में अतका कहिहूँ कि वो थिएटर से जुड़े रहे हैं, त एक्टिंग के और निर्माण के मर्म ला बहुत अच्छा ढंग से समझथे। बहुत हंसते खेलते, बहुत हल्का फुल्का अंदाज में सीन ला कराथे, बोरियत नहीं लगा, बल्कि काम करके इच्छा अउ दौड़थे, अउ अंदर से पनपथे, अउ हम का कर दिए, अउ हम का कर ली। दोनों लइका मन भी, दोनों हीरोइन मन भी बहुत बेहतरीन काम करिन हे। उमन भी अपन अभिनय क्षमता के मतलब भरपूर उपयोग करिन हे एमा, अउ दर्शक ला बहुत पसंद है उकर मन के अभिनय भी। अच्छा, हमर प्रदीप शर्मा भैया, अरे वो हमर सीनियर आर्टिस्ट हैं, थिएटर में भी और फिल्म लाइन में भी। तो और एक तो सबसे बड़ी बात है वो बहुत जुड़े हुए हैं। ओकर बाद मतलब मुड़ी छिलवाना है छिलवा दे, मेछा छिलवाना है छिलवा, अपने कर्म के प्रति बहुत ज़्यादा वो उनका जुड़ाव रहता है। कलाकारी के लिए एकदम हाँ, बहुत समर्पित व्यक्ति, कलाकारी के लिए समर्पित। बहुत साल से आप मन एक दूसरे के साथ में काम करे हो। हाँ, हमन थिएटर में भी साथ में काम करे हैं। हमर सीनियर रहिस हे वो थिएटर में, और काम के प्रति तो पागल है वो, मतलब अभिनय के प्रति ओमा, मतलब ओला अगर घर दुआर छोड़े ल पड़े, छोड़ दिही, 24 घंटा उंचे त ऑडिटोरियम में रही जाही, वो रिहर्सल रूम में रही। एक दर्शक से का अपील करना चाहते हैं जब भी फिल्म आई? दर्शक मन से बस अतकेच अनुरोध है कि आप मन आवा और साफ सुथरी फिल्म देखा। एमा आप मन ला मया भी मिलही, पारिवारिक संस्कार मिलही, कॉमेडी भी मिलही, एमा एक्शन भी है, मतलब एक मसाला पिक्चर है, सबो चीज़ है एमा। तो बस आप मन से अतकेच अनुरोध है कि आवा और दुल्हन पिया के देखा। जय जोहार, जय छत्तीसगढ़।